बर्तन लेगत कहिके। मैं तो मैं निकुम जात कि ब्लॉग बनात हूँ। अब ते बीच में बर्तन धर के आता, मैं का करूँ दे? काबर दिखा? काली कतका पैसा लाया है, कतका कहा, कतना रुपया खर्चा करे है, 200-300 खर्चा करके आ गया देख। अब सुन दे हिसाब ला। जय जोहार संगवारी हो, गाड़ा गाड़ा स्वागत है हमन ब्लॉग चैनल अखिलेश एंड भारती ब्लॉग में। और एक नया वीडियो में स्वागत है संगवारी आप सबके। अभी संगवारी राजनांदगांव हूँ, जैसे कल के ब्लॉग में आप मन, पानी पूरा बाल में पानी पानी हो गया। कल के ब्लॉग में देखे हो, मैं अभी आहूँ राजनांदगांव संगवारी हो, मतलब अब ब्लॉग लो तो आप मन कल, अरे मतलब अभी मतलब कुछ देर पहली का आए हो, कल के ब्लॉग में देखे रहे राजनांदगांव गे रहे हो, ते मैं संगवारी हो। और आज पता नहीं कहाँ, आज मतलब हे लेगबे कहाँ, पानी भी रहते, कहाँ लेगबे कि कहाँ आते बार कुछ कहाँ? खरीदना है कि लेके कहाँ में? कहाँ? अर्जुंदा। अर्जुंदा लेगबे, डिमांड कर आते बार में राजनांदगांव जैसे आऊँ तैसे। अभी बारिश हो संगवारी हो, पता नहीं है, मैं नांदगांव से आऊँ तो रेनकोट वगैरह लगा गा हूँ, रेनकोट वगैरह ले गे रहे हूँ घर, काहे दुकान वगैरह देखना रहिस, मतलब सामान में जाना रहिस ना, करके जल्दी आ गया। तो रुक ना यार, बोलन दे, धर्मपत्नी जी मेरे को बोलने दो। संगवारी हो, अर्जुंदा जाबो की डिमांड करे है, पानी गिरत मैं आया हूँ, और अगर मौसम छोड़ दे जाबो, और मत छोड़ दिस पानी, पानी मत छोड़ दिस बेटा। कुछ नहीं कहा, पानी छोड़ दे जाबो और नहीं छोड़ी दा, नहीं जान। तो हम तो लोग, हम तो ब्लॉगिंग का समझ भैया। अब आत हो। पप्पू चिल्ला। वाह, बहुत खूब, बढ़िया, बहुत जबरदस्त। सुना, उमर से हे तक हे गंदा हो गया हाथ, जूता तो मन धो दे, हे मन चप्पल धो दे। संगवारी, ये हाथ, ये देखो, पैड वैड मन भींग गे रहिसे। एकर बिचारी के हो, तो थोड़ा धोइस वोइस हे, है ना? धोइस ना जी? कैसे जी? है जी? पता नहीं यार, पूरा एकदम बड़ा ही देख मैं, तुम लोग जीवी मत के देख, संगवारी पानी गिरा था एकदम। देख सकते हो, ओती भी पानी पानी हो गया है, इधर भी पानी पानी हो गया है। कहाँ गेंगरवा? पता हुई गेंगरवा में खेलथे, गरी खेलथे, वो भी लगा के। कहाँ गेंगरवा? गेंगरवा में कौन कौन खेले संगवारी हो गरी बताओ। उही नहीं, ओकर रहेला ऐसे बीच ले ऐसे बेत के गेंगरवा के। बताओ का, गेंगरा, इसे गेंगरा बीच बीच से बेत के नहीं है। मछली बस एक नंबर मछली और मीठा तक मछली एक नंबर। काला मुंदा थे। वाह, वो तुम्हारा लथुनी बाजार ले, बालोद जाए थे, उसने वाला हरे। काला मुंद के भागा थे। वही तो, वही तो, खिलेश भूरी। पीछे में देखना, वो पीछे में लिखा है वो खिलेश भूरी। मजाक रखना है, एकदम मेहनत से आथे 1 रुपया। हाँ। कहाँ है? काली संगवारी में काली नांदगांव गे रहेंव, नांदगांव। तब आप कतका रुपया आज, कतका रुपया खर्चे का हिसाब पूछा यार। 1 रुपया कम, अपन 1 रुपया नहीं कमाया। काली कतका पैसा लाया है, कतका कहा, कतना रुपया खर्चा करे है, 200-300 खर्चा करके आ गया देख। अब सुन हिसाब ला। 250 पटो पाँच अब देख, अब हमन दो झन रहेन, ठीक है, दो झन से तीन झन हम तक खर्चा करही ता कम खर्चा कर, जिहाँ जाथे तिहाँ खा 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 दे। देख सुन भैया, भाई के छोड़ बाद में तुम। पीछे माया मार दे। मैं का जाना तो बर्तन लेकर की के। मैं तो मैं निकुम जात की ब्लॉग बनात हूँ। और ते पीछे में बर्तन धर के आता, मैं का करूँ दे? बर्तन अच्छा से मांज में घस घस के, ठीक है। टाटा बाय बाय। संगवारी हो जात अभी मैं निकुम है और सामान बर चाबी यार, सामान बर दुकान के सामान 3-4 दिन से नहीं गे रहे हो ना, कल बारिश भी हो गए तो जात हूँ। इधर कोटना में डालते हैं, इधर ले, इधर। इधर ले। तो संगवारी हो जात हूँ मैं निकुम, देखत रहो ब्लॉग ला। संगवारी दूध होटल लेगत हूँ, मम्मी गेट ला खोलत हे, हम जाएंगे निकुम। होटल में चाय पीबो, ओकर बाद जाबो। संगवारी हो देख सकते हो एकदम हरा भरा नज़ारा है। और अभी पानी अगर गिरे ना, कल पानी गिरिस बहुत, तो सब खेत के तीर तार मन सब भरे भरे है। देख सकते हो हरा भरा नज़ारा है बहुत। रोड भी थोड़ा सा खराब होत हे बारिश में, का है पानी गिरथे ना बार बार चलथे गाड़ी तो खराब होत रोड ह। अउ का देना है जी? संगवारी हो, आगे निकुम ले, तो सामान मन देख सकते हो, एती पड़े हे, ओती पड़े हे, सब अभी सामान मन सब लगाना हे। अउ भारती ह, राजश्री ये तोड़त हे खाए बर अपन। तोड़त हे राजश्री। मैं झूठ ला बारे लगा नहीं, मैं झूठ कभू जिंदगी में नहीं बोला। राजश्री तोड़त हस नहीं? राजश्री तोड़त हे। सामान मन सब गरियाबो संगवारी हो अभी। सब इधर बिखरे पड़े हे तेला। हाजी, काला खुश हस? होगे पूजा कर रहे हो? मम्मी करत हे पूजा। आज का भगवान के उपास रिहिस देखात हूँ। अउ लइका मन में हावे बड़ झन। वही दे मुंडे, ए मुंडे तिया। आ तो, आ तो। ते कार फोन लगा रहे मोकर। वहाँ दा, आते, आते। कार फोन लगाए ते मोकर। आ तो, आ तो, आ तो। मम्मी पूजा करत संगवारी हो। एतिया, एतिया। कार फोन लगाए मोकर। फोन काबर लगा रहे? हैं? ज्यादा नहीं। पोज दे। काको दिस रे? बता दे चल, काको दिस रे? कहाँ? मत दिखा नहीं आदमी पाउडर क्रीम करे हो करे। कहाँ कूदिस बेंदर? बेंदर कहाँ कूदिस? बता पहले, रगड़ मत। हैं? मंकी। मंकी, मंकी, कहाँ कूदिस मंकी ह? कति होती? अरे मोकर कार फोन लगाए रहे, फोन काबर लगाए रहे मोकर? कैसे नहीं आत हस का? हैं? फोन काबर लगाए रहे? बोलना बहुत पटापट बोलता। उमन कोन हे? उदे, उमन कोन हे उदे? कोन हे? पप्पू भैया। पप्पू भैया अउ भूरी भाभी। भाभी का, भाभी का, भाभी का भूरी मत है ना? बोल तो। ए, भूरी भाभी का, भूरी भाभी का। जल्दी का, जल्दी का। नहीं करते। ये मोर बात ला मानथे। भाभी। चला ना जा, चला ना। का हो गया? चल, चालू कर दी, हो गई कहते। ऑफ करो तो निकल ही, ऑफ करना है यार ओला। ओ, भाई के गाय मन ठोके सब देता हूँ। गाय मन ठोकतस नहीं। धरबे मत अपन बार। काबर धरबे? कते तोर पैसा के? अउ ये पापा जी टपले धर लिस 600 मारिस कि ओकर लऊ। ओकर मारिस तले हम देखे पापा के, जल्दी आ चल। स्पेशल ले हूँ, तोर बरोबर नो हे। भाई के तो दुकान लगा के बैठे, आदे, आदे। बोला, वो पैम्पर्स में लगा रख। इस साइड में रखना का था, सजा हूँ। ए! कुछ ये मत करना। दुकान मालकिन, दुकान मालकिन हे। ये देखते दुकान है पूरा। का का रेट है, का का रेट है बता। आलू कैसे किलो? अच्छा, चल, ठीक, ठीक। तो भाई, हैं? प्याज ला 20 रुपए तुम किलो ना? देखो जन संगवारी, नानचुन दुकान है छोटे से। त बोलो ना त। हम का बोलो, ते बना दो, हम बोलो। ए दे गाड़ी धोथे मैकेनिक ह। कोई धोआना है, धोआना है त ला दूँ। हाँ, तोर आँखी बरत हे, कहाँ से वहाँ दे? कहाँ? वहाँ दे। आँखी कहाँ से बरत हे? मैं शेर ना, शेर, शेर। ओहा दे हमर मुनगा, मुनगा भाजी, मुनगा, मतलब मुनगा पेड़ हरे, तेले मन मुनगा भाजी लाके खा ले। मुनगा पेड़ ला मन काट दे हे, त ओ उल हो हे, का दिन सब्जी बनाबे कर। एदे हमर जाम पेड़ हे, लेकिन एको ठन फरे नहीं हे। अभी कौन का तारीफ ही कैसे मरती? संगवारी का कहती, यही पता है, वही वाला हेयर स्टाइल नहीं करे, दिन तो बनी कहा रहे ब्लॉग में, का कहते हैं। ओ सामने वाला खुदे नहीं किसी, ए पास को। हाँ, बीच बीच वाला ऐसे आज बिना मोट, पाव पाव, बिना मोटू वाला करे स्टाइल, बिना स्टाइल वाले। तो मोर तारीफ में कैसे बोला है, गाड़ी से होता। कहाँ गए हो? त देखो, देखो संगवारी हो, ए आथे नहीं बाल कटा के या दाढ़ी बना के, त का कथे, कैसे मोला देख के तारीफ नहीं करे हस कथे। अपनो कर, अपनो कर। तुम जाथो तो ले, बोल, बोल, ले, बोल, बोल, बोल। मोला बताला है, मैं रात में आज का तैयार हूँ, कस मेकअप एक पर हूँ, और इस दिन की बोले सीधे झूठ मत बोल। हम तो बोले थे ना, हम तो झूठ बोलते थे नहीं है। अब तक मेकअप कर, औ पता नहीं कब तक मेकअप कर दी, औ कब तक कर रहा है? चूना, वो ये एक पैकेट चूना घोर देला, वो पोत दे दोनों मुंह में। ते ह, ये बनाबे, इलिस त हेडफोन लगा, ये बनाबे, आवाज ना चाहिए मोर कान में, डिस्टर्ब ना चाहिए मोला। किसन में है? का बोलेस? ए ना, फोटो खींच। फोटो खींचो? नहीं, रात में रील्स बनाऊंगा मस्त मस्त, पाँच छह ठन। पाँच छह ठन? फुल मेकअप करके। ए, चूना लगा लेबे त कहाँ से पकड़ ला? वो फिल्टर नहीं, मस्त चूना लगा रहा, वो थोड़ी ना दिखी फिल्टर में। अच्छा, ते ऐसा वाला चूना लगा, दूसरा वाला चूना लगा। हाँ, फाउंडेशन वाला चूना। हाँ, वो वाला। टूरा वाला चूना लगाए वाले। मैं शादी वाला चूना लगा लेगा। संगवारी, कल के ब्लॉग इतने होए रिहिस हे। अगर वीडियो अच्छा लगिस तो संगवारी हो, कमेंट बॉक्स में कुछ कमेंट करके जरूर बताहू। और अगर अच्छा लगत हो वीडियो हमन के तो चैनल ला सब्सक्राइब कर लो संगवारी हो। और ज़्यादा कुछ नहीं बोलों, आप मन बाकी तो मया प्यार दुलार देते हो। तो संगवारी, आज के ब्लॉग इतना रहिस हे, इसने मया प्यार दुलार में रहो, सपोर्ट करते रहो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।